हमर ना काली मीटिंग हे कहाथे, त बहुत बड़े साहब आथे कथे, तेला ना हमर हक अधिकार का का बारे में ना ये जानकारी पूछना हे, त मैं प्रैक्टिस करूँ कहाथे, ते मोर सन बैठ अउ प्रैक्टिस कर। तेह ना यहाँ बैठ के देखत रहबे मैं कैसे प्रैक्टिस करूँ। चुपचाप बैठे का, जैसने पूछूँ तैसने बोलबे। ये कुर्सी में रख देथे, सीधा देखत रहबे हम दोनों कोई ले। हाँ। बने दहाड़ के बोलबे बहिनी, बने दहाड़ के बोलबे। प्रैक्टिस में घला, प्रैक्टिस में कहा के डांट चमका के बोल, हमर महिला मन के अधिकार हे। हाँ दीदी, हाँ, हाँ। ले देखा, देखा। एक, दो, तीन। नमस्ते। नमस्ते का ना? नमस्ते, नमस्ते। सर, हमन ह महिला मन के हक अधिकार के बारे में जानना चाहतन कि सरकार के योजना तो कई ठक आथे सर, तो वो हमर तक तो नहीं पहुंच जाए, कहीं ना कहीं वहाँ दब जाथे। अउ आए दिन हमर मन साथ, महिला मन साथ हिंसा होत रथे, तो हमर मन साथ अतना मारपीट काबर होथे, तेकर बारे में मैं जानना चाहत हूँ, आप जानकारी देव भाई। हाँ।